काशी विश्वनाथ धाम, बाबा भोलेनाथ की नगरी। नमस्कार दोस्तों, आज चली रुआ सभे के लेखे भारत के एगो ऐसन पवित्र नगरी में जहां हर गली में भगवान शिव के नाम गूंजेला, जहां गंगा मैया के पवित्र धारा बहेली, जहां लाखों श्रद्धालु बाबा विश्वनाथ के दर्शन करे आवेलन। ई नगरी वाराणसी, जेकरा काशी या बनारस के नाम से भी जानल जाला। काशी के सबसे प्रसिद्ध पवित्र स्थान में से एगो श्री काशी विश्वनाथ धाम। मान्यता बा कि काशी भगवान शिव के प्रिय नगरी। यहाँ बाबा विश्वनाथ ज्योतिर्लिंग के रूप में विराजमान बाड़े। देश के कोना कोना से श्रद्धालु लोग बाबा के दर्शन करे काशी आवेला। भोर के समय काशी के नजारा बहुत अद्भुत लागेला। सूरज के पहला किरण जब गंगा मैया के पानी पर पड़ेला, तब पानी सोना जिसन चमके लागेला। घाट पर भक्त लोग स्नान करेला, पूजा पाठ करेला। मंदिरन से घंटी मंत्र के आवाज सुनाई देला। चारों ओर बस एगो ही आवाज गूंजेला, हर हर महादेव। काशी विश्वनाथ मंदिर के इतिहास बहुत पुराण बा। समय के साथ मंदिर के कई बार निर्माण पुनर्निर्माण भइल। वर्तमान मंदिर के निर्माण में महारानी अहिल्याबाई होलकर के महत्वपूर्ण योगदान रहल। मंदिर के शिखर पर सोना चढ़ावल गईल बा, जेकर वजह से ई मंदिर दूर से ही बहुत आकर्षक दिखाई देला। जब श्रद्धालु काशी विश्वनाथ धाम की ओर बढ़ेला, तो रास्ता में फूल माला, बेलपत्र प्रसाद के दुकान दिखाई देला। केहू बाबा खातिर फूल लेके जात बा, केहू बेलपत्र, तो केहू गंगा जल। सबके मन में बस एगो प्रार्थना होला, हे बाबा विश्वनाथ, हमार परिवार पर आपन आशीर्वाद बनवले रखी। मंदिर के दर्शन खातिर भक्त लोग लाइन में खड़ा होला। जब दर्शन के समय आवेला, तो कुछ पल खातिर आदमी अपना सगरी चिंता भुला देला। बाबा विश्वनाथ के दर्शन करके भक्त के मन में ईगो अलग ही शांति महसूस होला। दर्शन के बाद बहुत लोग गंगा घाट की ओर निकल जाला। काशी में गंगा बाबा विश्वनाथ के संबंध बहुत खास मानल जाला। शाम के समय जब गंगा घाट पर आरती शुरू होला, तब पूरा वातावरण भक्तिमय हो जाला। शंख के आवाज, घंटियन के धुन, मंत्रोच्चार जलत दीप के रोशनी से गंगा घाट के नजारा मन मोह लेला। गंगा के पानी में जब सैकड़ों दीप के रोशनी दिखाई देला, त ऐसन लागेला जैसे आसमान के तारा पानी में उतर आयल होखे। काशी के एगो खास बात ई बा कि यहाँ आध्यात्मिकता सिर्फ मंदिर तक सीमित नहीं खे। यहाँ के हर गली, हर घाट हर मंदिर के अपना एगो कहानी बा। पुराण गलियन में घूमते समय कहीं से घंटी के आवाज आवेला, कहीं पूजा हो रहल होला, तो कहीं भक्त लोग बम बम भोले के जयकारा लगावत दिखाई देला। यही कारण से काशी के अनुभव बाकी शहरन से बिल्कुल अलग बा। कवनो श्रद्धालु दूर गांव से आवेला, कवनो देश के अलग राज्य से, कवनो विदेश से, लेकिन बाबा विश्वनाथ के दरबार में सबके मन में एगो ही भावना होला, आस्था। काशी सिर्फ एगो शहर ना है, काशी एगो एहसास है, काशी आस्था, काशी संस्कृति है, काशी गंगा मैया के पवित्र धारा, काशी बाबा विश्वनाथ के नगरी है। अगर रुआ कबो वाराणसी आई, तो काशी विश्वनाथ धाम के दर्शन जरूर करी। गंगा घाट पर कुछ समय बिताई, गंगा आरती देखी, काशी के गलियन में घूम के यहाँ के आध्यात्मिक माहौल के महसूस करी। काहे कि काशी के सुंदरता के खाली देखल ना जा सकेला, काशी के महसूस करे के पड़ेला। अंत में बाबा विश्वनाथ से बस इतने प्रार्थना, सबके जीवन में सुख शांति बनल रहे, सबके परिवार खुश रहे। बाबा भोलेनाथ सब पर आपन कृपा बनवले रखसू। हर हर महादेव। जय बाबा विश्वनाथ।